तुमे जीवन में केते बड़ सपना देखुच से कौन से मतलब ना जदि तुम जीवन में डिसिप्लिन ना कारण सपन आखिरे देखा जाए किंतु सफलता डिसिप्लिन रे गढ़ा जाए। आज तुम जो अच्छ सेठारे तुम भाग्य तुमको नहीं आसेनी तुम डेली हैबिट तुमको एठाकू नहीं आसी आसंता काली तुम क्योंटी रही तुम डेली अभ्यास निर्धारण कर। बहुत लोग मोटिवेशन खोजती से वीडियो देखती स्पीच शुणती 2 दिन उत्साह काम करती तापर पुणी पुराणा जीवन को फेरी जाती किंतु जो माने जीवन सतरे बड़ किसी करते से माने मोटिवेशन उपर नुहे डिसिप्लिन उपर भरोसा करते कारण मोटिवेशन तुमको आरंभ कराए किंतु डिसिप्लिन तुमको शेष पर्यंत नहीं जाए। सकाल 5टारे अलार्म बाजिले तुम शरीर कह आउ कि समय शोई पड़ किंतु तुम डिसिप्लिन कह उठ कारण तुम स्वप्न शोई ना। जिम जावाक मन करें डिसिप्लिन तुमको टाणी नहीं जीव पढ़ा मन न करें डिसिप्लिन तुमको बही सामने बसाईदेव लोक मैंने जिते बेले हार मानिदेवे डिसिप्लिन तुमको आउ एक पाद आग को नहीं जीव। डिसिप्लिन माने निजको निजे कंट्रोल करवा जिते बेले कहीं देखुना सेते बेले मध्य निज काम को सतरे करवा। अनेक लोक भिडियो भल देखा जाती किंतु एका हेले भांगी जाती किंतु गोटे डिसिप्लिन मनीष सी एका हो कि भिडियो सब बेले निज लक्ष्य को नहीं फोकस रहे। तुम्हें केबे ध्यान देच कि जड़े एथलेट कहीं चैंपियन हुए कहीं से टैलेंट आर अधिक डिसिप्लिन रखे से दिन को दिन प्रैक्टिस करे जिते बेले कार एफ्रुएच न थाए से हारी जाई पुणी उठी थाए से टायर्ड हेले वर्कआउट करे कारण से जाने पेन टेम्पोरारी बट सक्सेस फॉर एवर। जीवन में 2 प्रकार फैन अच्छे गोटे फैन हूँ डिसिप्लिन फैन आ गोटे फैन हूँ रिग्रेट फैन। डिसिप्लिन फैन किसी समझ पाई थाए किंतु रिग्रेट फैन सारा जीवन चलाए। आज जदि तुम्हें आलस को बाजिब काली पश्चाताप तुमको खाईदेव किंतु आज जदि तुम्हें डिसिप्लिन को बाजिब काली सफलता तुमको खोजिब। समस्ते सफलता चाहती किंतु समस्ते सफलता पाई केवल दरकार सैक्रिफाइस करने को चाहते नहीं। समस्ते सिक्सपैक चाहती किंतु सकाले उठे वर्कआउट करने चाहते नहीं। समस्ते टफर होगा चाहती किंतु राति जागी पढ़ा को चाहते नहीं। समस्ते टंका चाहती किंतु हार्डवर्क करने को कहीं चाहते नहीं। एथिरे तफात अच्छी इच्छा समस्त थाए किंतु डिसिप्लिन केवल किछि लोकंक पाखरे थाए। जीवन तुमको किछि मागणारे देव ना प्रत्येक अचिवमेंट पथरे थाए सैक्रिफाइस प्रत्येक विक्टोरी पछरे थाए लोनली नाइट प्रत्येक सक्सेस स्टोरी पछरे थाए 1000 फेल्युअर किंतु डिसिप्लिन लोक फेल्युअर को फियर करते ना से मैंने जानती फेल्युअर हूँ सक्सेस ट्रेनिंग। गोटे कथा मन रख तुम फ्यूचर तुम मूड उपर नुहे तुम हैबिट उपर डिपेंड करे। तुम जहाँ प्रतिदिन करुच से तुम फ्यूचर को गढ़ुचे जदि प्रतिदिन तुम एक्सक्यूज करुच तुम फ्यूचर मध्य एक्सक्यूज भरी किंतु जदि प्रतिदिन तुम डिसिप्लिन रे काम करुच तुम फ्यूचर ग्रीनरी भरी तुम जिते टायर्ड हो से मन रख तुम कंपिटिशन से प्रैक्टिस करुच तुम जिते बुलुच कहीं निज स्वप्न पर लड़ुचे तुम जिते बेले आलस करुच कहीं निज फ्यूचर पर बोल्ड करुचे से उठ काम कर निज को पुश कर कारण नोबडी इज कमिंग टू सेव यू। सफलता के भी कंफर्ट जोन रे मिले ना ग्रोथ सब बेले पेन पचर थाए जिते मसल भांगे से बॉडी स्ट्रांग हो जिते मन स्ट्रेस फेस करे से मनीष मेंटाली स्ट्रांग हो जिते जीवन तुमको चैलेंज दिए से तुम भितर वारियर जागे उठे। एक डिसिप्लिन मनीष एक्सक्यूज खोजे ना से सॉल्यूशंस खोजे वर्षा हो गरम हो मन खराब हो कि टायर्ड फील हो से तार काम करे कारण से जाने कंसिस्टेंसी बीट्स टैलेंट। टैलेंट तुमको स्टार दे पारे किंतु डिसिप्लिन तुमको लेजर बनाए। अनेक लोक कहते मो पाखे टाइम नहीं किंतु सत कथा हूँ टाइम समस्त पाखे सामान अच्छे 24 घंटा जड़े सक्सेसफुल लोकों पाखरे मध्य अच्छी आ 24 घंटा जड़े लेजी लोकों पाखरे मध्य अच्छे तफात केवल प्यारिटी अच्छी। डिसिप्लिन लोक डिस्ट्रैक्शन रु एवॉइड करती से मैंने सर्ट टर्म प्रेजर को सैक्रिफाइस करती लॉन्ग टर्म सक्सेस पाई। आज सोशल मीडिया तुम अटेंशन को खाई दौची तुम ड्रीम को स्लो पॉइजन दौची घंटा घंटा स्क्रोलिंग करिवारे जीवन शेष होपर लोक मैंने कहते मो जीवन बदलू ना। जीवन केमी बदल तुम हैबिट तो बदलू ना जदि तुम निज लाइफ चेंज करने को चाहूच प्रथमे निज रूटीन को चेंज कर। डिसिप्लिन माने परफेक्ट हवा नुहे डिसिप्लिन माने प्रतिदिन इम्प्रूव करवा। जदि तुम्हें काली ठारू आज 1% बेटर हेलो
জীবনে কেবে কেবে তুমি একা ফিল করব লোক মানে তোমাকে বুঝবে না সে মানে তুমি ডেডিকেশন কু মেটেনেন্স করবে সে মানে তোমার স্যাক্রিফাইস উপরে হসবে কিন্তু যেতবেলে সকসেস আসব সেই লোক মানে তোমাকে ইন্সপিরেসন করবে কেই জন্মর স্ট্রং হয়ে নথায় স্ট্রেংথ তৈরি हुए স্ট্রগলରୁ ডিসিପ୍ଲିନ୍ ମଧ୍ୟ ଏମିତି ଆରମ୍ଭରେ କଷ୍ଟ ଲାଗିବ ସକାଳେ ଉଠିବା କଷ୍ଟ ଲାଗିବ ୱାର୍କଆଉଟ୍ କରିବା କଷ୍ଟ ଲାଗିବ ଫୋକସ୍ କରିବା କଷ୍ଟ ଲାଗିବ କିନ୍ତୁ ଧୀରେ ଧୀରେ ସେ କଷ୍ଟ ତୁମର ଆଇଡେଣ୍ଟି ହୋଇଯିବ ତୁମର ବଡି ଟାୟାର୍ଡ ହେବ ତୁମର ମାଇଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଟାୟାର୍ଡ ହେବ କିନ୍ତୁ ତୁମର ଡ୍ରିମ୍ କେବେ ଟାୟାର୍ଡ ହୁଏନି ସେଥିପାଇଁ ନିଜକୁ ରିମାଇଣ୍ଡ କର ମୁଁ କାହିଁକି ଆରମ୍ଭ କରିଥିଲି ଯେତେବେଳେ ରିଜନ୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଥାଏ ଡିସିପ୍ଲିନ୍ ନ୍ୟାଚୁରାଲି ଆସିଯାଏ ଏକ ଏଥଲେଟ୍ ମେଡାଲ ଜିତିବା ପୂର୍ବରୁ 1000 ଥର ସୁଟ୍ କରିଥାଏ ଏକ ସକ୍ସେସଫୁଲ୍ ପର୍ସନ୍ ସକ୍ସେସ୍ ପାଇବା ପୂର୍ବରୁ 1000 ରାତି ଷ୍ଟ୍ରଗଲ୍ କରିଥାଏ ଲୋକମାନେ କେବଳ ରିଜଲ୍ଟ ଦେଖନ୍ତି ପ୍ରୋସେସ୍କୁ ଦେଖନ୍ତି ନାହିଁ କିନ୍ତୁ ସତ ହେଉଛି ପ୍ରୋସେସ୍କୁ ଲଭ୍ କରିବା ଛଡ଼ା ଗ୍ରେଟନେସ୍ ଆସେ ନାହିଁ ତୁମେ ଯେତେବେଳେ ଜିମ୍ରେ ଲାଷ୍ଟ ର୍ୟାପ୍ କରୁଛ ସେତେବେଳେ ତୁମ ମସଲ୍ ନୁହେଁ ତୁମ କ୍ୟାରେକ୍ଟର ବୁଲ୍ଡ ହେଉଛି ତୁମେ ଯେପରି ରାତିରେ ଟାୟାର୍ଡ ହୋଇ ମଧ୍ୟ ପଢ଼ୁଛ ସେତେବେଳେ ତୁମ ଫ୍ୟୁଚର୍ ବୁଲ୍ଡ ହେଉଛି ତୁମେ ଯେତେବେଳେ ଡିଷ୍ଟ୍ରାକ୍ସନ୍କୁ ଇଗ୍ନୋର କରି ନିଜ ଗୋଲ୍ ଉପରେ ଫୋକସ୍ କରୁଛ ସେତେବେଳେ ତୁମ ଡେଷ୍ଟିନି ଲେଖାଯାଉଛି ମନେ ରଖ ଯେ ଇଜି ଲାଇଫ୍ ଚାହୁଁଥିବା ଲୋକ ୱିକ୍ ହୋଇଯାଆନ୍ତି ହାର୍ଡ଼ ଲାଇଫ୍ ଚଏସ୍ କରୁଥିବା ଲୋକ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହୋଇଯାଆନ୍ତି ସେଥିପାଇଁ ପେନ୍ ଠାରୁ ଭାଗନି ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଠାରୁ ଭାଗନି କାରଣ ଯାହା ତୁମକୁ ହଟ୍ କରୁଛି ସେ ତୁମକୁ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗର ମଧ୍ୟ କରୁଛି ଆଜିଠାରୁ ଏକ୍ସକ୍ୟୁଜ୍ ଦେବା ବନ୍ଦ କର ମୋ ପାଖରେ ରିସୋର୍ସେସ୍ ନାହିଁ ମୋର ଭାଗ୍ୟ ଖରାପ ମୋତେ ସପୋର୍ଟ ମିଳୁନି ଏସବୁ ଏକ୍ସକ୍ୟୁଜ୍ ମଣିଷକୁ ଦୁର୍ବଳ କରୁଛି ଡିସିପ୍ଲିନ୍ ଲୋକ ଏକ୍ସକ୍ୟୁଜ୍ ନୁହେଁ ଇଫର୍ଟ ଉପରେ ଫୋକସ୍ କରନ୍ତି କେବେ କେବେ ତୁମେ ଫେଲ୍ ହେବ କେବେ କେବେ ତୁମେ ଭାଙ୍ଗିଯିବ କେବେ କେବେ ତୁମେ କ୍ରାଏ ମଧ୍ୟ କରିବ କିନ୍ତୁ ହାର ମାନ ନାହିଁ ତୁମ ଜୀବନରେ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଆସିଗଲେ ତୁମ କନଫିଡେନ୍ସ ବଦଳିଯିବ ତୁମ ଏନର୍ଜି ବଦଳିଯିବ ତୁମ ମାଇଣ୍ଡସେଟ୍ ବଦଳିଯିବ ତୁମେ ନିଜକୁ ରେସ୍ପେକ୍ଟ କରିବା ଆରମ୍ଭ କରିବ ଆଉ ଯେତେବେଳେ ତୁମେ ନିଜକୁ ରେସ୍ପେକ୍ଟ କରିବ ସମଗ୍ର ଦୁନିଆ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ରେସ୍ପେକ୍ଟ କରିବ ଗୋଟେ ଦିନ ଆସିବ ଯେତେବେଳେ ତୁମ ହାର୍ଡ଼ୱାର୍କର ରେଜଲ୍ଟ ମିଳିବ ଲୋକମାନେ ତୁମ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମେସନ୍କୁ ଦେଖି ସରପ୍ରାଇଜ୍ ହେବେ ସେମାନେ ପଚାରିବେ ତୁ କେମିତି କଲୁ ଆଉ ସେତେବେଳେ ତୁମେ ଖୁସି ହେଇ କହିବ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ନିଜକୁ ହରାଇଥିଲି ସେଥିପାଇଁ ଆଜି ମୁଁ ଜୀବନକୁ ଜିତିଛି ତୁମର ଫ୍ୟୁଚର୍ ଆଜିର ଡିସିଜନ୍ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଛି ଆଜି ତୁମେ କମ୍ଫର୍ଟ ଚଏସ୍ କରିବ କି ଗ୍ରୋଥ୍ ଏକ୍ସକ୍ୟୁଜ୍ ଚଏସ୍ କରିବ କି ଡିସିପ୍ଲିନ୍ ଫିୟର୍ ଚଏସ୍ କରିବ କି କର୍ଜ ଏ ଡିସିଜନ୍ ତୁମର ଡେଷ୍ଟିନିକୁ ଡିସାଇଡ଼୍ କରିବ ସେଥିପାଇଁ ଆଜି ଏକ ପ୍ରମିସ୍ କର ଯେତେ କଷ୍ଟ ଆସୁ ମୁଁ ହାର ମାନିବିନି ଯେତେ ପେନ୍ ଆସୁ ମୁଁ ଷ୍ଟପ୍ କରିବିନି ଯେତେ ଫେଲିଓର ଆସୁ ମୁଁ ନିଜ ସ୍ୱପ୍ନକୁ ଛାଡ଼ିବିନି କାରଣ ମୁଁ ୱିକ୍ ନୁହେଁ ମୁଁ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଆଉ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଲୋକମାନେ ହିଷ୍ଟୋରୀ କ୍ରିଏଟ୍ କରନ୍ତି ଆଜିଠାରୁ ତୁମ ଷ୍ଟୋରି ଚେଞ୍ଜ ହେବ ଆଜିଠାରୁ ତୁମ ଲେଜି ଭର୍ଜନ୍ ଶେଷ ଆଜିଠାରୁ ତୁମର ନୂଆ ଜନ୍ମ ଏକ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଭର୍ଜନ୍ ଏକ ଫୋକସ୍ ଭର୍ଜନ୍ ଏକ ଅନଷ୍ଟେପେବଲ୍ ଭର୍ଜନ୍ ଏ ଭିଡ଼ିଓର ଶେଷରେ ମୁଁ ତୁମକୁ କେବଳ ଏତିକି କହିବାକୁ ଚାହେଁ ଜୀବନ କାହାକୁ ମଧ୍ୟ ସହଜରେ ମହାନ କରିନଥାଏ ପ୍ରତ୍ୟେକ ମହାନ ମଣିଷ ପଥରେ ଥାଏ ଅନେକ ରାତିର ଲୁହ ଅନେକ ଦିନର ଷ୍ଟ୍ରଗଲ୍ ଆଉ ଅନେକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପେନ୍ କିନ୍ତୁ ସେମାନେ ଅଲଗା ଥିଲେ କାରଣ ସେମାନେ ହାର ମାନିନଥିଲେ ସେମାନେ ନିଜ ମନକୁ ନିଜେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିଥିଲେ ସେମାନେ ଡିସିପ୍ଲିନ୍କୁ ନିଜର ଲାଇଫ୍ ଟାଇପ୍ କରିଦେଇଥିଲେ ଆଜି ତୁମେ ଯେଉଁ ପେନ୍ ଫେସ୍ କରୁଛ ଗୋଟେ ଦିନ ସେଇ ପେନ୍ ତୁମର ଷ୍ଟ୍ରେନ୍ଥ ହେବ ଆଜି ତୁମେ ଯେଉଁ ସାକ୍ରିଫାଇସ୍ କରୁଛ ଗୋଟେ ଦିନ ସେ ସାକ୍ରିଫାଇସ୍ ତୁମ ସକ୍ସେସ୍ ଷ୍ଟୋରି ହେବ ଆଜି ଲୋକମାନେ ହୋଇପାରେ ତୁମକୁ ଇଗ୍ନୋର କରୁଛନ୍ତି ଡାଉଟ୍ କରୁଛନ୍ତି ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ଏ ଚାମ୍ପିୟନ୍ କେବେ ଭିଡ଼ିଓରେ ନଏସ୍ ଉପରେ ଫୋକସ୍ କରେ ନାହିଁ ସେ ନିଜର ଗୋଲ୍ ଉପରେ ଫୋକସ୍ କରେ